અમદાવાદ આસનગોડ ઇન્કમટેક્સ ખાતે હોલમાં ભારતીય જનતા પાર્ટી વિભાજન ગોષ્ઠી કાર્યક્રમ હતો આ કાર્યક્રમમાં કોઈ પણ પ્રકારની ભાષણબાજી કે નારાબાજી કરવામાં આવી નહોતી આ એક ચૌદમી ઓગસ્ટ વિભાજન વિભીષિકી સ્મૃતિ દિવસ નિમિત્તે ભારત પાકિસ્તાન કઈ રીતે થયું તેની એક વિડીયો ક્લિપ બતાવવામાં આવી હતી गुरु नानक देव जी का जन्म स्थान ननकाना तो दो टुकड़ों में बटने जा रहा था और अगर कोई इस विभाजन की योजना से अनिविज्ञ था तो वो थी भारत की मासूम और निर्दोष जनता जिस पर ये विभाजन कहर बनकर टूटने वाला था उन्नीस को अंग्रेजों द्वारा किया विभाजन देश का पहला विभाजन नहीं था अंग्रेज इससे पहले 1905 में भी बंगाल का विभाजन कर चुके थे लेकिन उस विभाजन का पहले बंगाल में और फिर पूरे देश में इतना मुखर विरोध हुआ कि अंग्रेजों को 1911 में अपना फैसला वापस लेना पड़ा था इस 1905 में नहीं कर पाए वो उन्नीस में करने में कैसे सफल हो गए तो जो बात 1905 के बंगाल को 1947 के भारत से अलग बनाती है वो है कांग्रेस पार्टी मुस्लिम लीग और भारतीय कम्युनिस्ट उन्नीस में बंगाल विभाजन के विरोध के बीच 1906 में मुस्लिम लीग का जन्म संयुक्त बंगाल के ढाका में हुआ बंग भंग आंदोलन के बाद जन्मी मुस्लिम लीग ने उन्नीस में नौ में मारले सुधार के, के, के नाम पर प्रथम निर्वाचन प्रणाली मांग से शुरू करके अगले 30 साल में अलग इस्लामिक राष्ट्र पाकिस्तान के नाम आरोप भारत को मजहब के नाम आरोप बांट कर रख दिया 1920 के के तुर्की खलीफा के समर्थन में चलाए गए कांग्रेस के खिलाफत आंदोलन ने मुस्लिम कट्टर पंथियों को यकीन दिला दिया कि वे अपनी गैर जरूरी मांग पर भी कांग्रेस के नेतृत्व को मना सकते हैं इसके बाद 1930 में अंगामा इकबाल ने पहली बार मुस्लिम लीग के अधिवेशन में अलग इस्लामिक राष्ट्र की रूपरेखा रखी इकबाल की कल्पना के इस अलग इस्लामिक देश के लिए पा... ગુજરાત રાજ્યના પૂર્વ ગૃહમંત્રી ગોર્ધનભાઇ ઝડપિયાએ જણાવ્યું હતું કે આ એક પાર્ટી થકી નહીં પરંતુ દેશના સમસ્ત લોકો માટે આ વિભાજન વિભીષિકા સમૃદ્ધિ દિવસ તરીકે અમે સો અહીં ઉપસ્થિત થયા છીએ અહીંયા કોઈ પણ પ્રકારનો ભાષણ કે નારાબાજી કર્યા વગર ના કે કોઈ નેતાઓની નામાવલી સાથેનો આ કાર્યક્રમ નથી તેમણે બાંગ્લાદેશમાં થયેલ હિંસક ઘટના તેમજ પશ્ચિમ બંગાળમાં ડોક્ટર ઉપર થયેલ કૃત્ય તે બદલ દુઃખ વ્યક્ત કર્યું હતું